फटाफट नजर दौड़ाए के। त देखव दनादन खबर के ठिकाना, खबर हकन के। चीन भारत सीमा विवाद म प्रदेश के जवान बेटा होइस शहीद। कांकेर जिला के चरामा निवासी गणेश राम कुंजाम चीन के बीच होए झड़प म होइस शहीद। सीमा विवाद म शहीद होए गणेश कुंजाम अउ जम्मो शहीद के संग परिवार वाले मन ल गृह मंत्री ताम्रध्वज करे हे नमन, कहिस चीन ल सबक सिखाना हे जरूरी। चीन अउ भारत के बीच चलत विवाद ल लेके मोहन मरकाम के आइस बयान, कहिस पूरा भारत सुरक्षा अउ अखंडता ल लेके होगे हे एक, फेर केंद्र सरकार साध रखे हे चुप्पी। प्रदेश म दिन ब दिन घुचत जात शिक्षक भर्ती प्रक्रिया म तेजी लाए के बात कहत हुए भाजपा केंद्रीय उपाध्यक्ष रमन सिंह सीएम भूपेश ल लिखे चिट्ठी, कहिस जल्द करव नइ त एक साल म भर्ती हो जाही रद्द। मोदी सरकार के जन विरोधी नीति के खिलाफ गरीब अउ प्रवासी मजदूर के समस्या अउ आम जनता ल राहत देहे के मांग करत हुए मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टी सहित प्रदेश के पांच वामपंथी पार्टी मन मनाइन विरोध दिवस। प्रदेश म चलत सुपोषण अभियान बर एनएमडीसी द्वारा देहे गइस आर्थिक मदद। योजना के कुशल संचालन बर 14 करोड़ के राशि कराइस उपलब्ध। वेतन वृद्धि ले वंचित पुलिस उप अधीक्षक मन बर आइस खुशी के खबर। वेतन वृद्धि बर शासन द्वारा 2019 ले वेतन वृद्धि के लाभ बर जारी करे गइस आदेश। प्रदेश के मुखिया भूपेश बघेल केंद्रीय परिवहन मंत्री नितिन गडकरी ल लिखे हे चिट्ठी। प्रदेश म चलत राजमार्ग के निर्माण म तेजी लाए बर करे हे आग्रह। बिलासपुर जिला के रतनपुर कॉलेज क्वारंटाइन सेंटर म एक 55 बछर के व्यक्ति के होइस मौत। मजदूर के कुछ दिन पहिली लखनऊ ले होए रहिस वापसी। बलौदाबाजार जिला के सरसीवा क्षेत्र म एक पोलियोग्रस्त नाबालिग के दुष्कर्म करे जाए के घटना आहे आगू। आरोपी जान ले मारे के धमकी देके घटना ल दिस अंजाम, पुलिस करिस गिरफ्तार। मानसून आए के संदेश लेके प्रवासी पक्षी मन के देवनगरी रतनपुर म होइस आगमन। पक्षी मन ल देख के किसान मन खेती किसानी करिस शुरू। बिलासपुर जिला स्थित खूंटाघाट जलाशय म मगरमच्छ मन के बन जात हे कब्रगाह, फेर एक मगरमच्छ के पानी म तउरत मिलिस लाश, शरीर म पाए गए हे चोट के निशान। टिड्डी दल बालाघाट के रस्ता कबीरधाम जिला के बोड़ला विकासखंड अंतर्गत साल्हेवारा के ग्राम खारा पहुंचिस। कबीरधाम जिला प्रशासन जिला म हाई अलर्ट जारी करके टिड्डी मन ल भगाए के करत हे भरसक प्रयास। मस्तूरी क्षेत्र म तेज रफ्तार के कहर, दू अलग-अलग जगह म होइस एक्सीडेंट। ग्राम खैरा अउ ग्राम टिकारी म होइस हादसा। ग्राम खैरा के पास जयराम नगर कति ले आवत कोयला ले भरे ट्रेलर ह पिकअप ल मार दिहिस टक्कर, पिकअप के उड़िस परखच्चा। तेखर बाद घर म जा घुसिस ट्रेलर। ए घटना म दूनों गाड़ी के ड्राइवर मन ल आइस गंभीर चोट। उहें, दूसर जगह म घलोक तेज रफ्तार के कहर देखे बर मिलिस। ग्राम टिकारी के तीर कार ह बाइक ल टक्कर मार दिहिस। टक्कर इतना तेज रहिस के बाइक सवार ह हवा म उछल के गिर गइस, जेकर ले कार सवार अउ बाइक सवार ल गंभीर चोट आए हे। मौका म मस्तूरी डायल 112 पहुंच के सब्बो घायल लोगन ल स्वास्थ्य केंद्र मस्तूरी भेजिस, जिहां उंखर हालत नाजुक होए ले बिलासपुर रिफर करे गइस। गुरु तुझे सलाम कार्यक्रम म गुरुजी मन वेबएक्स मीटिंग के माध्यम ले जुड़ के करिन विचार व्यक्त। खैरागढ़ विकासखंड के पिपरिया संकुल के गुरुजी मन ह वेबएक्स मीटिंग के माध्यम ले जुड़िन अउ अपन विचार रखिन। जिला ले जारी गाइडलाइन के मुताबिक चर्चा करे गइस, जेन म पढ़ई तुंहर दुआर के माध्यम ले जम्मो छात्र मन ल जोड़ के एखर विस्तार ले चर्चा करे गइस। सिमगा ब्लॉक के अंतर्गत ग्राम तुलसी गांव म ट्रांसफार्मर लगाए म देखे गइस लापरवाही। गलत जगह म ट्रांसफार्मर लगे ले लोगन म बने हुए हे जान के खतरा। लॉकडाउन म फीस वसूली स्थगित करे के निर्देश के बाद भी पालक मन ल स्कूल प्रबंधन कति ले भेजे गए मैसेज ऊपर शिक्षा विभाग दिखाइस सख्ती। निर्देश के पालन नइ करे म विद्यालय के विरुद्ध धारा 188 के तहत कार्रवाई करे बर रायपुर जिला शिक्षा अधिकारी द्वारा देहे गई सख्त चेतावनी। राज्य म वन्य प्राणी मन के संरक्षण के संबंध म मुख्यमंत्री भूपेश बघेल के अध्यक्षता म करे गइस बैठक। वन विभाग के अधिकारी मन ल हाथी मन के मौत के मामला म समन्वय के संग काम करे बर दिहिस निर्देश। भारत चीन के बीच सीमा मुद्दा ल लेके होए झड़प म जवान मन के शहीद होए ले एनएसयूआई म देखे गइस आक्रोश। रायपुर म प्रदर्शन करत हुए शी जिनपिंग के पुतला के करे गइस चप्पल अउ जूता ले पिटाई। चीन विवाद म शहीद होए कांकेर के गणेश कुंजाम ल अशोक चक्र ले सम्मानित करे ऊपर जनता कांग्रेस अध्यक्ष अमित जोगी करिस सिफारिश। ट्वीट करके अमित जोगी करिस मांग। बेमेतरा जिला के नवागढ़ चौक म होइस भयानक सड़क दुर्घटना, जेमा एक ट्रैक्टर चालक ह बाइक सवार मन ऊपर चढ़ाइस ट्रैक्टर ला। कैमरा म कैद होइस दुर्घटना, जेमा बाइक चालक मन घायल हो गइन, जेला अस्पताल म भर्ती करे गइस। ट्रैक्टर चालक ऊपर जुर्म दर्ज करके नवागढ़ पुलिस जांच म जुट गे हे। अब मौका हे घर बैठे टीवी अउ स्मार्टफोन जीते के। हमर मोबाइल ऐप न्यूज़ 36 लाइव ला गूगल प्ले स्टोर म जाके झट ले डाउनलोड करव अउ छत्तीसगढ़ी जनउला प्रतियोगिता म भाग लेके घर लावव टीवी अउ स्मार्टफोन। त अब बेरा हे छोटे से ब्रेक लेके, ब्रेक के बाद फेर मिलबो। तब तक देखत रहव आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज।